मित्रां, जय माता जी री। राजस्थानी साहित्य संस्कृति रो अमेर, ओरो संरक्षण, ओरो संवर्धन आपां रो नैतिक कर्तव्य है। लेकिन आप माफ करजो, आपां राजस्थानी साहित्य रे प्रति बहुत उदासीन। आपां बात करां कि मध्यकालीन राजस्थानी साहित्य आपां री लापरवाही हूँ, आपां री उदासीनता हूँ, आपां री अज्ञानता हूँ काल कवलित हो गयो। माफ करजो, ई लारले बरसां में जके लोगां साहित्य लिखियो, उण लोगां रो साहित्य काल कवलित हो गयो। मैं आपने किता ही कवि गिणा सकूं, बख्तावर जी मोतीसर, दुर्गादान जी मोतीसर, रामदान जी मोतीसर, हरसुख जी मोतीसर, रामरतन जी मोतीसर, देवकरण जी बारठ, जसकरण जी रतनू, करणीदान जी रतनू, शिवदान जी आला, किता ही कवि होया इण लारली सदियां में, 150 साल, 100 साल पहला। वांरो सगळां रो साहित्य कोई उदाहरण रूप में मिले, बाकी काल कवलित हो चुको। एक कवि रो मैं आज आपने परिचय दे रियो हूँ। आप केवला तो मैं आपां रा पुरोधा रे शीर्षक में आपने कुछ उण लोगां रो परिचय कराऊंलो, जिण लोगां रे परिचय हूँ आप हाल तक अजाण हो। या हो सके म्हारी भूल हुवे, मने लागे आप अजाण हो। देवकरण जी बारठ, ई लारली सदी रा दिग्गज डिंगल कवि होया। और जको उक्ति वैचित्र्य है, वो बहुत कम कवियां रो है, बहुत ही कम कवियां रो। देवकरण जी बारठ रो जन्म इंदोकली गांव में होयो। और इंदोकली किसी, वो दलपत जी बारठ री, और पूर्वजा दलपत जी बारठ, जका महाराजा बगत सिंह रे कुकृत्य माथे पिता मार पचीसी वणाई। वे वंश परंपरा में देवकरण जी बारठ रो जन्म होयो। देवकरण जी बारठ रे पिताजी रो नाम जोधदान जी हो। जोधदान जी रो विवाह दासोड़े गांव में होयो, हरदान जी रिवदान जी रे घरे। हरदान जी बहुत धनाढ्य आदमी हा, एक ही बाई होई लेकिन और वंश नहीं चालियो। देवकरण सा आपरे पितृपक्ष हूँ और आपरे मातृपक्ष हूँ दोनों खाने हूँ परिवार री साहित्यिक परंपरा बहुत समृद्ध थी। मामा ज्यांरा मारका, भूंडा किम भाणेज। देवकरण जी सा रा दूहा लोकोक्तियां बण चुका, लोकोक्तियां। मैं दो चार दूहा आपरे सामने राखूं। एक वांरो दूहो है कि कूड़ो साचो कहवणो है नहीं म्हारे हाथ, कवि समय रो कैमरो, विश्व बात विखियात। कि भाई साचो और कूड़ो कहणो कवि रे हाथ में नहीं है। कैमरो में तो जेड़ो उणियारो होई आपरो ओड़ी फोटो आए। एक दूहो वांरो है कि कुत्तो ही समझे काव्य में, हीण न समझे हाय। अरे तू तू सूं आवे पुरो न दुर कहता ही जाय। मैं कल रघुवर जस प्रकाश पढ़्यो, एक वर्ण रो छंद भी है, दो वर्ण रा छंद भी है। तो तू एक वर्ण रो छंद है और दुर्रे दुर्रे दो वर्ण रा छंद है। अब कुत्ते ने आप तू तू करोला तो आवेला, दुर्रे दुर्रे करोला तो जावेला। मतलब कुत्ते में भी साहित्यिक अभिरुचि है। कवि री उक्ति वैचित्र्य देखो आप। देवकरण सा बारठ आजादी हूँ पहला रो समय भी देखियो, आजादी रे बाद रो समय भी देखियो। आजादी रे बाद में जका लोकतंत्र आ गयो, फिर भी खमा खमा री अडीक करे, अभिवादन री अडीक करे बिने काम। वां कह्यो, भाई, हमें थाने कोई खमा नहीं करे। और जे कोई भोले भूले आपने खमा कर रियो है, तो वो आपने नितांत रूप हूँ मूर्ख बणा रियो है। वो कई दूहा कह्या, वो कह्यो कि जल्लो गीत गावे नी, जण काणी ने मृगा नैणी कहवे, गधे जेड़ी चाल चाले नी, वो ने गज गावणी कहवे। तो ई हिसाब ही अब लोग थाने खमा खमा कर रिया है। इण वास्ते थे कोई खमा रे मुगालते मत रह्या। वो कई कहवे कि चाले गदरब चाल, गाहीजे गज गामणी, अरे वणहीजे ढारे हाल, थाने खमा खमा आखे खलक। गीत जल्लो गाता हां, काणी मृग नैणी कहे, अरे उण रूढ़ी आता, थाने खमा खमा आखे खलक। वो उण कवियां ने बहुत फटकारिया, जेका मतलब व्यभिचारी है, जेका दानी नहीं है, फिर भी वांने भीष्म री संज्ञा दे, वांने कर्ण री संज्ञा दे। कवि कहवे कि दत्त कौड़ी देता हां, दिल कांपे दातार रो, जेने कर्ण भोज कहता हां, थाने शर्म न आवे सकवियां। रांडां रा रिझवार रात दिवस बिलम्या रहे, अरे जेने भीखम रो दो भार, थाने शर्म न आवे सकवियां। कवि श्रेष्ठ आजादी रो संक्रमण काल देखियो। आजादी रे संक्रमण काल में लोगां जका रा पूर्वजां जागीरियां दीनी, जका रा पूर्वजां खेत दिया, जका रा पूर्वजां नाडा छोड़िया, जका रा पूर्वजां ओरणा छोड़ी, पछे वे जावते चोर आला झींटा करण लागा। जब उण लागो कि हम आजादी तो आई, तो कठी नाडा ने दबिया, कठी ओरणा ने दबी, कठी लोगां रे डोले पाछे खोसिए। तो कवि वांने फटकारता कह्यो कि जिका फोड़िया जोड़, कास्थ नाडा करवाया, गोचर खारा ग्रास, भेळ कोसां भरवाया, चारण बामण चींथ, डांग बळ खोसी डोळी, अरे पड़गी इण परताप राजपूती में रोळी। कर्नला मात साची कळा, कवि ने साची कैण दे, इतरा अवगुण भेळा हुआ, जण राज हमें कुण रैण दे। के जनता आपरे सामने अगर विद्रोह कर खड़ी हो जावे, तो पछे कोई धनतर सिंह रो राज नहीं रह सके। 1971 में भारत पाक री जिकी लड़ाई हुई, उण लड़ाई रो कवि श्रेष्ठ एक त्रिकूटबद्ध गीत लिखियो, वीर रसात्मक, वो मैं आपरे निजर कर रह्यो हूँ। के जंग भू हवा ही जाजरा, घणनाट सम बड़ गाजरा, भिद चूंदड़ी आकाश बणियो, धरण धूमा धोरम। के यम मम बम हिल्लोल रा, धम मम गुन धुन घोल रा, धड़ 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 भड़ धड़ धड़ भड़ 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 यनड़ भड़ चढ़ गयड़ चढ़ चढ़ भौमि चढ़। ए खड़ खड़त रवि रथ खड़त खड़ खड़ खड़त काली कड़ड़ कड़ गड़ गड़त गोला गोम गड़ झड़ भड़त गीधण पंख झड़ लड़ लड़त लोता पंख लड़ सड़ भड़त बड़ सोर। कवि श्रेष्ठ जका मध्यकाल में वीर होया, जका आपरे सिद्धांत माथे जिया, जका आपरे जीवन मूल्यां माथे जिया, उण माथे अंजस करता कवि कह्यो है, वो कह्यो कि देखो छोड़ी दुल्हणी परणंता पाबू, जितरे जस ना जावसी उतरे गिर आबू। वीरमदे राठौड़ बड़ जोइया रण जुड़ियो, वीरमान जसवंत जे मन शंकन मुड़ियो, बदलो लेयर बापरो गोगो धर गुड़ियो, और जिणरो रूपक जोवतां दिन दिन दूहड़ियो। अंजस वे हमरे सूं हवतक हिंदुवाणे, खेल किया हम्ब कास में जम दाट जड़ाणे, खान सलावत खंडियो साने ही सहाणे, अरे बेडा घर री वीरता जग सारो जाणे। कि अमर सिंह माथे, गोगादे राठौड़ माथे, यां माथे आज भी हिंदुस्तान रा लोग, हिंदू लोग अंजस कर रिया। महात्मा गांधी री प्रशंसा करता कवि कह्यो है, कई और उक्ति विचित्र है, वो कहवे कि भट्टी चढ़ा ही भूरियां तळिया ठंडे तेल, अरे डंडाधारी डोकरो आयो करण उबेल, रोगी भारत सो रह्यो न ऊपर राली ओढ़, अरे धार्यो रूप धनंतरी, ओ काढ्यो धोळो कोड, आया इंग्लिश ऊंदरा भारत रा बण भूप, बापू म्हारे उण बगत रचियो बिल्ली रूप। एक वांरो गीत दुर्जन दर्पण, कि दुष्ट जका लोग वे, वे आप ही आपरो नुकसान करे, लोगां रो नुकसान करणो चावे, लेकिन लोगां रो नहीं वे, वे आपरो नुकसान करे। मैं दो दूहा लघु गीत रा आपरे सामने राखूं। केवे के मन मौजी मानव दुर्मत रा, कोजी पटकी भांग कुवे, थारो अगन अंग भी थारो, हाथां थारो होम हुवे। अरे खुद रो चरण कंवाड़ी, खुद री चोटां खुद पर वार, चले न वारग ही इंद्रियां सह बुध रे, भव ना सुधरे हार भले। एक वांरो आध्यात्मिक गीत है, वो लिखे कवि, के रेजो मजबूत फिकर मत करजो, और की वे जिकर कियां सूं काम, भगवन लिख दीनी सो भोगो, और निश्चित बिकर सिकै नहीं नाम। अरे भली दरज तो करे कुण भूंडी, अरे भूंडी दरज तो न होवे भली, न दाटण सगती न दूजा री, चार भुजा री कलम चली। कि अगर थारे ईश्वर भूंडी लिख दी है, तो थारे भूंडी होय, भली करणी कोई नहीं। और अगर जे ईश्वर थारे भली लिखी है, तो भूंडो करण री कोई री हिम्मत नहीं है। एक वांरो गीत साख और प्रीत रे संवाद रो। साख केवे, मैं मोटी हूँ, मैं साख सोनो और प्रीत पीतल। साख के मैं तो सोनो हूँ, प्रीत के मैं मोटी हूँ, साख के तू छोटी है, प्रीत के तू छोटी है। साख के मैं तो सोनो हूँ, तू तो पीतल है। दोनों रो संवाद है। और आखिर में कवि प्रीत ने ऊंची बतावे। और दो दूहा मैं आपरे सामने राखूं, वो के प्रीत केवे साख ने कि तू जकी साख सोनो और प्रीत पीतल, मैं एड़ी कहावतां ने नहीं मानूं। मैं नहीं साख कहावत मानूं, खेलूं दाव प्रमाणा खास। हिरणाकुश बेलाद होळका, है संसार प्रसिद्ध इतिहास। हिरणाकुश रे पेलाद रे कांई साख हो तो बाप अन बेटो होतो। होळका बुआ और भतीजो होतो, वे उन्हें बाळियो, वे उन्हें मारियो। राघव वीर बभीखण रावण, सुण रामायण वे संतोष, थारे थकां कही लड़ थाका, हुआ बिना मारे बेहोश। रावण और बभीषण तो भाई है, लेकिन राम रे बभीषण कहीं नहीं लागतो। राम बभीषण ने प्रीत ही, रावण रे मोर साख ही। प्रीत नहीं होती, जण म्हारे बिना मर मर कई बेहोश होया। श्री कृष्ण शिशुपाल सुयोधन, भीखम कर्ण धनंजय भीम। अरे मरण विलोक वीर गभ मानू, साख तणी राखी किण सीम। भीष्म रे, दुर्योधन रे, कर्ण रे, कांई लागता, अभिमानु कांई लागतो, धनंजय रे भीष्म कांई लागतो, कुण ही साख नहीं मानी। इस वास्ते हे साख, मैं श्रेष्ठ हूं, अगर मैं एक एक खानी होती तो इतो नुकसान नहीं होतो। वे आपरे ज्यूं राजिया रा सोरठा है, ज्यूं मोतिया रा सोरठा है, भैरिया रा सोरठा है, चक्रिया रा सोरठा, उणी भांत कवि श्रेष्ठ छोगले रा सोरठा लिखे आपरे सेवक ने संबोधित कर। कवि कांई लिखे कि घाले दुश्मन घी जिण ने विष सम जाणणो। अगर दुश्मन थाने घी घाले तो विने जहर जैड़ो जाणो। अरे सैणां रे घर री छाछ ही इमरत छोगला, स्वारथ रो संसार न स्वारथ हेको नहीं। अरे हालो हो होशियार चलबल सेती छोगला। कवि केवे कि आ जिकी कविता है, आ कविता संकट री गंगा में निकलने वाली भागीरथी। इण वास्ते थे इने कचरे में, कूड़े में मत रगदोड़ो, एड़ी बेड़ी मत बनाओ थे इने। कांई केवे कवि कि शंकर तणी जटा में सोहे, भागीरथी तारणी भूत, कवियां गंग नीर कविता रे, मत राळो ऊपर मळमूत। कि एड़ी इने इतनी रदरी मत करो आप। कवि केवे कि अगर भारत में फूट, फजीती नहीं होती तो भारत पराधीन नहीं होतो। अजे ही मिनखां, माटियां, सत धारो और फूट ने छोड़ो। कवि केवे कि फल से भोग्या फूट रा और फेरूं बढ़े री फूट, भूत भविष्यत भाळ रे, रे भारत रंगरूट, छोड़ छोड़ छळ छिद्रता और कपट भेद रा कीच, अरे पड़ मत जाजे पतन में, मांडे आंख्यां मीच। कवि केवे कि अगर आप पंच बण गया, आप पंचायती करण जा रिया हो, या आप गांव रा सरपंच हो, या आप आपरे मोहल्ले रा वार्ड पंच हो, अगर आप निष्पक्ष न्याय नहीं कर सकिया, आप तटस्थ बात नहीं कह सकिया, आप अजे भी क्षुद्रता में कलूझ्योड़ा हो, तो थारे पंच बणन में, सरपंच बणन में पाप है। कवि कांई केवे कि पड़ गुड़ किणी प्रकार सूं आसण रूंध्या आप, छळ हूं, बळ हूं, इनी हूं, बिनी हूं, धोखो कर, कपट कर, धूर्तता कर और आसण तक पहुंच गया। शुभ कार्य कर नहीं सकिया तो पंच बणने में ही पाप। कवि मतदाता ने सचेत करे कि अरे भाई मतदाता, म्हारी बात मान, जिका चुगलखोर है, जिका घूसखोर है, जिका भ्रष्टाचारी है, उन्हें तू वोट मत दे। कांई सीधे सीधे शब्दां में कवि केवे, निशा बारहठ मतदाता ने बिल्कुल सचेत करे। अगर मतदाता वांरी बात मान ले तो भारत रो भविष्य सुधर जावे। कवि कांई केवे, वे केवे कि चुगली जोठा ने गुण चोर, घूसखोर अपराधी खोर, जिकण बिरछ री छाया चावे, उण पर लेर कवाड़ी आवे, एक खर्च कर मांडे आठ, मन रे नहीं लागोड़ी माठ, धैर्य नहीं है। झोड़ी जमा खर्च कर झूठा, और आंगलियां रा करे अंगूठा, अत्याचारी चोर उघाड़ा, धोळे दिवस मांडणा धाड़ा, खरा बणे पण हिरदे खोट, बाने नहीं देवणो वोट। के भाई ऊपरों तो खरा बण्योड़ा रेवे और अंदरों बड़ा खोटा है, एड़े लोगां ने कतई वोट मत दो, बाने नहीं देवणा वोट। फर्जी नेतावां माथे कटाक्ष करता देवकरण सा बारहठ लिखे, कांई शानदार छप्पय लिखे, वो लिखे कि फर्जी नेता फूट घरो घर माही घाले, कर सारा सिर कोट चुप रोकड़ ले चाले, भोळा ने भड़काय कूड़ कई विघन करावे, धर्म तरफ नी ध्यान, ध्यान निज पेट धरावे, उपदेश जाट दे दे अजब, लोग दुबारा लाटणा, फंद रे माय जड़ दे फजर चंदो कर कर चाटणा। और वो तो अठे तक केवे कि मैं भाई हार गयो, थारा छळ छिदर, थारी नीचता, थारी धूर्तता देख देख। इण वास्ते भाई रे, मैं थाने नेता कहूं, नागड़ा कहूं, बताओ। एक छप्पे में केवे हुए, खिलाफी हूत भिळ जाय खळ, धूड़ उड़ावे कर धड़ा, वाह जी वाह, थारा विघन, हूँ थाने नेता कहूं के नागड़ा। और जिका गांव में माड़े हाड़ी पंच बण ज्या, वांरो चरित्र रो चित्रण करता लिखे कि बुद्धहीण पंच भेळा हुआ न कोरी मारण कीड़ियां, सुधारण देश कुण दे सलाह, ए तो बैठे फूंकां बीड़ियां। वकीलां सावचेत रहवण रो देवकरण सा बड़ो ही सजोर वर्णन कियो। लिखे कि वरणूं मैं सुणो सज्जनां रा वृंदां, एडवोकेट आदिक आचार पातां प्रीत कूड़ा रा प्यारां। अरे हिंद समाज बिगाड़ण हार कोसण रकम सजीला कमारां। अरे भड़कीला चमकीला भेष नैड़ा कर आरे मत निकळो, देवे रा मानो उपदेश। मैं आगले वीडियो में आपने देवकरण सा री भळे कुछ चीजां साझा करूंला। जय माता जी।